आप मन ला आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली तो मोर बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। त संगवारी हो, जम्मो संगवारी मन ला अउ मोर मामा ला, दीदी मन ला हल षष्ठी के आप मन ला बहुत बहुत बधाई हे। संगवारी हो, हल षष्ठी के व्रत ला एकर कारण रखे जाथे, काबर कि एमा अपन बच्चा के लिए सुख शांति और बच्चा हमर स्वस्थ रहे, मस्त रहे, ओकर कारण हल षष्ठी के उपवास ला, व्रत ला रखे जाथे। पर जेकर नइ रहय, ओहू मन ह अपन मन इच्छा से वो संतान प्राप्ति के लिए ये वाले उपवास ला रखथे, है ना। तो बहुत ज्यादा लेट होथे, काबर कि महाराज बस आने वाला हेबे, काबर कि मम्मी ह फोन करे रहे हो ना, तो मम्मी बताइस कि महाराज आने वाला है करके, काबर कि एक ही मम्मी और मैं, हमन दोनों झन ना एक ही जगह में जाके हमन पूजा करबो। तो ठीक है, मोला लेट होवत हे संगवारी हो, जल्दी से मैं ह फटाक से तैयार होत हूँ, ओकर बाद फिर आप मन से मिलत हूँ। तो संगवारी हो, देखो फाइनली मैं तैयार हो चुके हूँ। चलो आप मन ला एक बार मोर पूरा ये वाले लुक ला दिखात हूँ। मैं फुली और फाइनल एकदम तैयार हो चुके हूँ। तो अभी मैं जाहूँ पूजा करे के लिए, पर पूजा करे के जाए से पहली आप मन ला ना जो जो मैं पूजा के सामग्री मैं यूज करत हूँ वो आप मन ला दिखाऊँ। तो चलो फिर चलथन नीचे, ठीक है। जी हो, मैं फाइनली पूरा तो तैयार हो चुके हूँ, पर एक ठन चीज है ना सबसे इम्पोर्टेंट चीज, तेला भुला गे रहेंव। तो चलो आप मन ला दिखात हूँ का चीज भूल गे रहेंव तेला। मैं हा आलता लगाए के लिए भुला गे रहेंव, जो सबसे ज्यादा इम्पोर्टेंट होथे एक सुहागन के लिए। इही ले लगात हूँ, चोरो बोरो लगात हूँ थोड़ा से, काबर कि लेट होत हे एकदम करके। फाइनली मोर आलता लग के तैयार हो चुके हे। तो चलो अब पूजा के थाली जो तैयार करे हूँ ओला आप मन ला दिखात हूँ। पूजा के थाली मन ला पूरा मम्मी हा तैयार करे संगवारी हो, एमा मैं कुछ भी हेल्प नहीं करे हूँ, मम्मी पूरा चीज ला तैयार करके रख डाले हे। ए श्रीफल और ये ला का बोलथे, ये तो मोला पता नहीं है। और ये हरे पसल चावल और ये लड्डू जो बनाथे, मिट्टी के बनाथे, लड्डू बोलत हूँ मैं, पता नहीं का बोलथे। और फल वगैरह और ये पूरा श्रृंगार के सामान, अगरबत्ती, फूल, केला और ये आरती के लिए थाली जो मम्मी तैयार करे, दूध, दही और ये जो सबसे ज़्यादा इम्पोर्टेंट रथे ये मन हा, ये मन ला मम्मी पूरा अभी तैयार करके रखथे। एकर नीचे मने पूरा भी अउ देना है, दाल चावल जो भी है, एला मम्मी सब पूरा तैयार करे, पूरा रेडी करे है। और एमा जल जो वहाँ जाके हमन ह सगरी में डालबो। पूरा सामान ला चलो ढक देथों एला, ताकि अब पूजा में ले जाए के लिए मोला ले जाना है, तो एला अच्छा से ढक देथों। तो पूजा के थाली तो तैयार है, बस मम्मी थोड़ा से बस तैयार होही, फिर ओकर बाद में फिर हमन चलबो, मम्मी और मैं जाबो हमन साथ। ले ना मम्मी, हो ना मम्मी। हाँ मम्मी, हाँ जल्दी हो गए है करके ना, बहुत टाइमिंग हो गए करके मम्मी तैयार नहीं होवत है। हाँ। तैयार होगा, अभी टाइम नहीं है। हाँ, हाँ, हाँ। वो तैयार हो गए माने मैं बोला था फेयर लवली चुपड़ ले करके तब। तब वो नहीं चुपरों कहात मम्मी, हाँ। तो संगवारी हो, ये हरे पूजा वाले स्थान, जहाँ पे हल षष्ठी के पूजा होही। तो संगवारी हो, अभी फिलहाल हमन पहुँच चुके हन पूजा वाले स्थान में। तो अभी यहाँ पे बहुत ज्यादा भीड़ हवे ना, तेकर कारण हमन थोड़ा वेटिंग में हन। कैसे मम्मी? हाँ। अभी वेट करत हन कि हाँ, ओमन पूजा कर ली, ओकर बाद में फिर हमन ह पूजा करबो। तो चलो एक बार सगरी ला दिखात हूँ आप मन ला, जहाँ पे पूजा होवत हे। तो ये हरे सगरी वाले स्थान, तो इधर ही का बोलथे, सीमेंट के पक्की बन गई है ना, ओकर कारण गड्ढा नहीं कर पाइस महाराज, ओकर कारण ईंटा के ही बना दे हे। तो अभी सबो पुजारी मन जो उपवास जो व्रत रखे हे, तेमन अभी पूजा करत हे। तो अभी बहुत ही ज्यादा भीड़ रही संगवारी हो, तो मम्मी बोलिस हे कि सबसे पहली काशी ला ही खोज दे करके, तो मैं काशी ला खोज दे हूँ। ओकर बाद ना बहुत टाइम के बाद ना मोर नंबर आइस हे पूजा करे के लिए, तो फाइनली अभी मैं करत हूँ पूजा। और सबसे पहली दीपक जलाहूँ, ओकर बाद मा मैं जो सगरी रथे ओमा तीन तीन बार करके पानी डालना रथे, दो ठो रथे ना, ओमा तीन तीन बार करके मैं हा जल अर्पित करे हूँ। और फिर अपन मन में जो भी इच्छा है, जो भी मनोकामना है, ओला भगवान जी से मैं हा मांगे हूँ, है ना, पूर्ण करे भगवान जी हा। और ये मैं लगात हूँ चंदन, टीका, कुमकुम भगवान जी में। ओकर बाद चढ़ात हूँ फूल और ये नारियल, जेला मैं हा सगरी में अर्पित करहूँ। मैं हा, मम्मी बोलिस हे कि मैं डाल दे करके, और मम्मी सब नियम मोला बतात जात रही संगवारी हो, ताकि मोर से कुछ भी भूल चूक मत हो करके, है ना। और ये कुछ श्रृंगार के सामान है, जेला मैं भगवान में चढ़ात हूँ अपन मन इच्छा से। और श्रृंगार चढ़ाए के बाद में मैं हल षष्ठी माता की पूजा करत हूँ, और साइड में ही दुर्गा माता के मंदिर तको हवे, तो ओकरो भी पूजा करत हूँ। और यहाँ पे जो लाई वगैरह लाए रहे हूँ, ओमन ला सब ला चढ़ा ले हूँ। ओकर बाद हल षष्ठी माता से अपन मैं हा आशीर्वाद लेत हूँ। संगवारी हो, फाइनली अभी मैं हा सगरी से वहाँ से पूजा करके मैं आ चुका हूँ। अभी वहाँ पे पूजा होत रहिस हे, तो फिर वहाँ से हमन पूजा कर लेन। मम्मी तो उपवास नहीं है, मम्मी 4-5 साल हो गए छोड़े मम्मी ला उपवास करे में, 2 साल से हो गए हम उपवास में। तो पूजा पाठ हो चुके हैं कंप्लीट। और मम्मी भी है, अभी मोर वाले मम्मी हवे, ओला अभी आप मन ला दिखाऊँ। तो संगवारी हो, मम्मी ह तको आ गई होती, हमर मन के साथ में आए हैं पूजा करे के लिए। और जय जोहार भी बोलो। जय जोहार संगवारी। भुला गे रे। त मम्मी भी हमर मन के साथ में पूजा पाठ करे के लिए आए हे, पर मम्मी है ना, बहुत पहिली के पहुंच गे रिहिस हे, अउ हमन बहुत बाद में पहुंचे, ताकि मोला तैयार होए में थोड़ा से लेट लगा हे। तो अभी पूजा पाठ कंप्लीट हो गई है, ओकर बाद में अभी हमन ह सुनबो कथा मम्मी के साथ में, सब झन सुनबो। अभी पूजा करेंगे, हमन पूजा भी करत हे, आप ला दिखात हूँ एक बार। वो अभी पूजा वाले स्थान में बहुत ज्यादा भी भीड़ हो चुके हे श्रद्धालु मन के, तो ए मन सब पूजा कर ली, ओकर बाद में ए तरफ महाराज जी बैठे हे, जे ह अभी कथा करही। तो सब झन के पूजा ह कंप्लीट हो जी, ओकर बाद में फिर कथा प्रारंभ करही महाराज ह। तो अब पूजा कंप्लीट होए के बाद में महाराज जी ह कथा प्रारंभ करत हे। है तथा उसका संगवारी हो, मैं कथा सुने बर धर डले हूँ। कथा सुने से पहली मम्मी ह बोलिस हे कि चावल अउ फूल ला हाथ में रख ले करके, ओकर बाद कथा सुन करके, तो मैं वैसे ही रखे रहे हूँ। और यहाँ पे सब झना कथा सुने के लिए बैठ चुके हवय, काबर पूजा ह कंप्लीट होए के बाद में ही कथा ला महाराज ह प्रारंभ करिस हे। तो यहाँ पे बहुत ही ज्यादा भीड़ लगथे संगवारी हो, काबर कि यहाँ पे एक ही जगह में होथे, अउ होथे होए ला, पर बहुत दूर में होथे। तो यहाँ पे बहुत ही ज्यादा भीड़ रथे उपवास वाले माता मन के। तो अभी कंप्लीट हो चुके हे कथा ह, ओकर बाद में अब हमन करत हन आरती, पूजा प्रारंभ हो चुके हवे। हलषष्ठी माता के आरती समाप्त होए के बाद म अब करना हेबे हमन ला, जो सगरी रथे ना, ओकर हमन ला छह बार परिक्रमा करना रथे, है ना। तो बहुत ही ज्यादा भीड़ रहिस हे, बहुत ही भीड़ रहिस ना, ओकर वजह से मम्मी बोलिस हे कि थोड़ा से रुक जा रीना, थोड़ा बाद में करबे करके। तो थोड़ा से खाली हो गिस हे संगवारी हो, देखो अभी थोड़ा से खालीच लगत हे, है ना। तो खाली हो गिस हे, ओकर बाद में मेहा हलषष्ठी माता के छह बार मेहा परिक्रमा करे हूँ अउ माता से मैं आशीर्वाद ले हूँ कि मोर घर परिवार ला हमेशा सुखी शांति बनाए रखबे माता करके, है ना। अउ मम्मी ह मोला देवत हे प्रसाद, ये मोर वाले मम्मी हरे संगवारी हो, तो मम्मी से भी आशीर्वाद ले ले हूँ मैं ह। फाइनली पूजा पाठ कंप्लीट हो चुके हे, पूरा विधि विधान के साथ में पूजा ला कर ले हूँ। और पूजा होए के बाद में अभी जाने वाला हन घर, तो मम्मी ह कुछ जल ले जाहूँ करके बोलत हे यहाँ के बोर से, मतलब नल हरे, बोर तो नहीं, तो यहाँ से पानी लेहूँ बोलत हे मम्मी ह। तो अभी चलबो फिर घर, ताकि मैं पूजा ह पूरा तरीके से समाप्त कर ले हूँ, मतलब पूजा पाठ कर ले हूँ। और जो प्रसाद दिस हे ओला तो मम्मी हरे, ओला अपन पहचानते हो, मम्मी मेरे जात हे उनके साथ में। अब डायरेक्ट घर जाथन, काबर पूजा कंप्लीट हो चुके हे। कैसे मम्मी? हाँ, पूजा कंप्लीट हो गई, अब घर जाथन। हाँ, तो मम्मी मोर साथ में वो सुनिस हे अभी कथा मन ला, है ना? तो चलो फिर घर जाथन, ओकर बाद फिर मिलथन अपन से। संगवारी हो, आते ही देखो मोर वीडियो बनाना लेना बोलत हे। जना माना यहाँ युद्ध जीत के आए हे तसने। युद्ध ओती बनत नहीं रहिस ना। कैसे? ता साड़ी पकड़े पकड़े आऊँ, बनत नहीं रहिस, पूरा घिलरत आए साड़ी ह। हाँ। तो पहने ही गलत है पूरा। इहो आज के दिन उपवास के दिन खाथे पसर वाले चावल, तो ये पसर चावल बन के तैयार हे, बना डरे रहे हूँ। और बनाए के बाद में ही मैं पूजा करे के लिए गे रहे हूँ। और ये मैं ही भाजी खोल के दिखात हूँ। तो ये हरे भाजी, छह प्रकार के भाजी हे एमा अलग। तो संगवारी हो, आज के दिन जो भाजी बनथे ना, वो छह प्रकार के भाजी बनथे, मतलब कि अलग अलग सबके भाजी के नाम रथे। तो मम्मी ह मोर लिए स्पेशली पूरा भाजी ला खोज के लइस हे, काबर मार्केट में मिलबे नहीं करत रहिस हे भाजी ह। तो ओहा पता नहीं कहाँ से जुगाड़ करिस मोर बहू खाही करके। तो बन के तैयार हे मोर खाना पीना दोनों ह। घर में पूजा पाठ कर डले हूँ मैं ह। पूजा पाठ करे के बाद में मम्मी सोचिस हे कि रीना के हेल्प कर देथन थोड़ा से करके। तो मम्मी ह ए तरफ जीव जंतु मन बर निकालत हे, ओकर मन के जो भी बनाए रहे, मतलब कि प्रसाद में ह चावल, पसर चावल और छह प्रकार के भाजी और दही, है ना। तो छह ठन जीव जंतु मन ला देना रथे, त ओला मम्मी ह परसत हे। ओकर बाद में फिर मैं सब पूरा परस डलहूँ जीव जंतु मन ला, ओकर बाद में फिर मैं खाऊँ लास्ट में। तो संगवारी हो, मम्मी ह पूरा छह प्रकार के निकाल के रख डले हे। तो एक ठो खाना ला पकड़ डले हूँ, अभी जात हूँ ओ तरफ, वहाँ पे भैरवनाथ जी हे बोलत हे, ओला दे के आहूँ सबसे पहली। दे हे बुला के ला हे अपन दोस्त ला मैं देवत। डरा मत तो गुड्डू। दे, रख ना यहाँ पे, रख। ये दे, मम्मी। अरे। ये देखो, ये जगह में रख डले हूँ। कोई स्पेशल खाही का जी? पति देव ह गे हे दे बर, अगर खाही तो खा ली, पता नहीं देव तो पर खा नहीं धरत रहिस हे। तो मैं भगवान जी के नाम से तो दे डरे हूँ, अब पता नहीं खाही कि नहीं खाही, पर नहीं खाही तो फिर वो चिड़िया मन जरूर खाही, इतना तो पक्का है, है ना। तो चलो बाकी मन भी रोड़ देथन। संगवारी हो, सबो जीव जंतु मन ला बाहर में तो रख के आ गे हूँ। अभी कोई भी जीव जंतु अभी दिखाई नहीं देथे, तो मम्मी बोलिस हे कि रख दे, रख करके, तो वहीं पे रख दे हूँ मैं, है ना। तो अपन भोजन ग्रहण करे से पहली मैं अपन सबसे बड़े अपन मम्मी से मैं आशीर्वाद ले ले हूँ, ओकर बाद में फिर अपन पति परमेश्वर से आशीर्वाद लेवत हूँ मैं हा। यो प्रणाम नाम कर डले हूँ मम्मी और पति देव के, पापा के भी करते हैं, पर पापा हा बाहर गे हे, ओकर वजह से पापा के नहीं, पर पापा के जब आही ना पापा, तब पापा के प्रणाम कर लूँ। तो ए तरफ ये देखो, मम्मी मोर लिए परस के रख ले, पसर के चावल, दही और भाजी, जो छह प्रकार के हे ओला। तो अभी मैं करहूँ भोजन ग्रहण करहूँ, तो सबसे पहले पखार लेत हूँ, है ना। तो अभी मैं हा भोजन करे के लिए बैठ चुकी हूँ और सबसे पहली पानी ला पखारे हूँ और जो भी प्रसाद बनाए रहे हूँ, पसल के चावल, भाजी, दही, है ना, ओमन ला मैं हा भगवान में सबसे पहली करे हूँ। ओकर बाद में फिर ओकर प्रणाम करे हूँ, है ना, ओकर बाद में फिर मैं हा भोजन ग्रहण करहूँ। तो चलो संगवारी हो, आप मन हमर वीडियो में कंटिन्यू बने रहो और चैनल में नया हो तो सब्सक्राइब करके जाहू। बढ़िया लगिस? मस्त। संगवारी हो, रील्स बना के आ गे हूँ, ओकर बाद अब मम्मी ले देत हूँ, अब भेंट के रूप में देत हूँ माता ला, मतलब हमर मम्मी माता ही हरे, समझबे ता, श्रृंगार के रूप में देत हूँ मम्मी ला। तो ये चुनरी साड़ी मम्मी के, और ये जो श्रृंगार के सामान होथे वो सब हरे। पूरा तो नहीं पता मोला, जो जो मोला नॉलेज रहिस हे वो सब चीज तो डाले हूँ, अगर भूल चूक हो गए होही तो फिर माफ कर दिही भाई। तो मम्मी आगे हे दे। सुना तो तब चिल्लात हूँ तो। चल। वाह। चल ना। नहीं, कहाँ बात? दे दे। वही दे, आपको पहुँचे। खुश रहा, सदा सुहागा रहा, दो जना पुत्र फलो, तोर आंचल में सदा खुशी भंडार भर के भर रहे। तो संगवारी हो, मम्मी ला जो कुछ देना रहिस हे अपन स्वेच्छा अनुसार से, वो सब चीज मैं दे डले हूँ। और कमरछठ पूजा वाले ब्लॉग वाले वीडियो हा आप मन ला कैसे लगिस हे, ओला आप मन हा कमेंट करके जरूर बताहू, है ना। और आज के ब्लॉग वीडियो अगर आप मन ला पसंद आ गए होही तो वीडियो ला ज्यादा से ज्यादा लाइक करू, शेयर करू, कमेंट करू। अगर आप मन चैनल में नवा हो, वीडियो ला पहली बार देखा तो चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो प्लीज चैनल ला सब्सक्राइब करके जाहू। तो फिर से मिलबो हमन एक नया ब्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ हाँ संगवारी हो, आप मन ला ये नेक्स्ट वीडियो में आप मन ला बेबी शावर की वीडियो देखे बर मिल जाही, ठीक है। तब तक के लिए बाय बाय।